पचमेल के फेसबुक लाइव पेज पर अपने सबके स्वागत आ अभिनंदन कर रहल बानी। हम आवे में हमरा लगभग 10 मिनट के विलम्ब हो गई है कारण, लेकिन अपने सब अगर संकेत दी तो हमने सीधे वार्ता के विषय पर आके यह विलम्ब के क्षतिपूर्ति कल जा सकता। पचमेल के जे संचालक मानी सभे प्रोफेसर पीराज सिंह जी, वहाँ के अनुभव आ वहाँ के साथे जवन युवा लोग बा वो सब लोग के उत्साह, ये दोनों मिलके यह पेज के एगो ऐसन गरिमा प्रदान कैले बा, ऐसन एगो वरेण्यता प्रदान कैले बा जौन की भोजपुरी साहित्य के भाषा के विकास के दिशाई बहुत महत्वपूर्ण भूमिका अदा कर रहल बा। हम बहुत बहुत प्रणाम कर रहल बानी विष्णुदेव तिवारी जी के, भोजपुरी साहित्य के बहुत लब्ध प्रतिष्ठ कहानीकार आ समीक्षक प्रोफेसर पीराज सिंह जी, भोजपुरी भाषा साहित्य के लेके बराबर अपन स्वर प्रखर रख आ यह भाषा साहित्य के विकास के दिशाई वहाँ के जौन नेतृत्व मिल रहल बा, वहाँ के जौन सत्ता बिया वो बहुत प्रणम्य बिया आ बहुत ओकर हमनी अभिवादन कर रहल बानी। नवगीतकार अक्षय पांडे जी उपस्थित हो गई बाड़न, तो धीरे धीरे सभे उपस्थित हुई। राकेश रंजन जी भी बिहार विश्वविद्यालय के युवा प्राध्यापक आ हिंदी के सुकवि वो उपस्थित बाड़न। प्रोफेसर नीरज सिंह जी भी उपस्थित बनी। प्रणाम सर, अपने सब के हुके हम प्रणाम कर रहे बानी। पचमेल के यह गौरवशाली फेसबुक लाइव पेज से हम अब अपना वार्ता के शुरुआत करब। हम अपने सबके बतावत बहुत संतोष अनुभव कर रहल बानी कि आज के जौन वार्ता हमने जौना खातिर यहाँ हाजिर बानी पचमेल के पेज पर, ई कोरोना काल के हमार 10वीं वार्ता बिया। तो यह 10वीं वार्ता के जरिए हमने प्रोफेसर ब्रजकिशोर जी के व्यक्तित्व आकृतित्व जौना हमने यह पेज पर आज शीर्षक दिले बानी सा वहाँ के जीवन आ रचना कर्म, है ना। तो भोजपुरी के स्वनाम धन्य साहित्यकार प्रोफेसर ब्रजकिशोर जी के जीवन आ रचना कर्म पर हमनी के आज के बत कही के केंद्रित रखल जाए। अपना वार्ता के हम शुरुआत करी ओकरा पहले एगो विनम्र निवेदन हम करे के चाहब, खास करके जे भोजपुरी फेसबुक पेज के जे संचालक सभे बानी वहाँ सबसे विनम्र हमारे को अनुरोध होई, प्रार्थना होई। आ वो प्रार्थना ई होई कि देखी, जब हमनी केहू साहित्यिक कृति व्यक्तित्व पर जब हमनी चर्चा खाती जब हमनी उपस्थित होतानी सा, तो वो खाती जौन हमनी के आमंत्रण के जौन पोस्टर जौन तैयार हो रहल बा, ओह पोस्टर पर हम प्रायः ई पा रहल आकार के तस्वीर हमनी के डाल रहल बानी सा, आ जेकरा पर बिया वहाँ के श्रद्धा स्वरूप, वहाँ के स्मरण स्वरूप हमनी कोनो चित्र वहाँ के नहीं से लगावत। हमार विनम्र अनुरोध बा कि भोजपुरी के जौन पेज बाज ओकर संचालक सब जे बानी वहाँ लोग हमरा ये अनुरोध पर, हमरा ये विनम्र अनुरोध पर वहाँ सब एक बेर पुनर्विचार करें आ हमरा यह अनुरोध पर बिल्कुल सार्थक ढंग से सकारात्मक रूप से सोचे के चाही कि जेकरा पर वो वार्ता केंद्रित बिया ओकरो पोस्टर पर कम से कम हमनी श्रद्धा स्वरूप ओकरो पोस्टर हमनी लगाई, है ना। वार्ताकार के तस्वीर रहे ना रहे ये उतना जरूरी नहीं है, लेकिन जेकरा पर वो वार्ता केंद्रित बिया ओकर तस्वीर कम से कम लगा के ओह कृति व्यक्तित्व के हमनी अपन श्रद्धा निवेदित कल जाओ, ये हम
आज अपना वार्ता के शुरुआते में ये विनम्र हम अनुरोध कैनी, हमार अनुरोध है पर अपने सब विचार करब। देखल जाओ, एक दिन हम ये अपने सबके कहले रहनी कि देखल जाओ बहुत बढ़िया आ सार्थक ढंग से हमने कोरोना काल के जो लॉकडाउन पीरियड रहल ओकर उपयोग कैनी है। तो अब हमनी के भोजपुरी साहित्य के जौन रचनात्मकता बिया ओकरा विकास के दिशाई भी हमनी के प्रयास करे के चाही, आ लेखन के में भी अपना गति ले आवे के चाही, है ना। तो अपने सब जरूर ऊपर विचार कैनी, लेकिन हम तो देखी ये अपन 10वीं वार्ता प्रस्तुत करे जा रहल बने, लेकिन साथे साथ हम ये कर रहल बने कि यह बतकही के हम अपना लेखन में भी पिरोवे के कोशिश कर रहल बने। आ हम यह सब वार्ता पर अपन आलेख तैयार करके हम ये प्रयास करब कि बहुत जल्दी हमनी के एगो अच्छा किताब प्रस्तुत कर पाई। तो सबका ये प्रयास करे के चाही कि जौन हमनी बोल रहल बानी सब वाचिक परंपरा नामोर जी के जौन हिंदी में बिया, तो हिंदी साहित्य के विकास इतना हो चुकल बड़ा कि वहाँ वाचिक परंपरा या लेखन के परंपरा कोनो तरह के परंपरा चल सकतिया, लेकिन भोजपुरी साहित्य विकास के जबकि शुरुआती दौर में बाटे, तो हमनी के प्रयास रहे के चाही कि हमनी के लेखन के दिशाएं भी बहुत सार्थक प्रयास हमनी करी सो, आ बहुत ठोस प्रयास हमनी के हो। तो देखी हमार जौन कहनाम रहे, हम एक दिन अपना एगो फेसबुक पोस्ट पर डलले रहनी ये विषय के उठावत कि हमनी के बतकही के साथे साथे लेखन के भी अपना गति देवे के जरूरी बा। लेकिन पृथ्वीराज बाबू के हम एगो पोस्ट पढ़नी, वहाँ के लिखनी बड़ा एगो स्लोगन टाइप एगो वाक्य वहाँ के आयल कि जे बोली उहे बाची, है ना, कि जे बोली उहे बाची, ये वहाँ के स्लोगन रहे। तो वहाँ के अनुभव के, वहाँ के जौन गार्जियनशिप हमनी के युवा वर्ग के या वयस्क लोग के जे प्राप्त बा ओकरा पर हमनी के ध्यान देहनी सो, आ ई सोचनी से कि नहीं ये दोनों समानांतर चले, बतकही भी होत रहे आ लेखन के भी कार्य होखे। बहुत बढ़िया सुझाव आई रहे। यही से हम अपन यह वार्ता के प्रसारण के रोकनी ना, आगे बढ़ौनी विभिन्न चैनलन पर। तो बहुत दिन से पचमेल पर आवे के कार्यक्रम बनत रहल है, लेकिन इस संयोग आज पूरा भइल। जब हम मंथन पर पिछला बेरी बोलत रहनी, ओकरा कुछ मिनट बाद जब हम अपन वार्ता समाप्त कैनी तब फोन आयल पृथ्वीराज बाबू के, वहाँ के कहनी के भी आदेश स्वीकार कर जाओ। तो हम कहनी कि ठीक बा, हमने बहुत जल्दी ये पर ही करब। आज सौभाग्य बा हमार कि पचमेल पर आज हम प्रोफेसर ब्रजकिशोर जी के रचना वहाँ के जीवन, है ना, वहाँ के जौन रचनात्मक व्यक्तित्व बा ऊपर विचार खातिर हमनी के यहाँ हाजिर बनी आज। तो प्रोफेसर ब्रजकिशोर जी के स्मृति के नमन करत, वहाँ के स्मृति के प्रणाम करत हम अपन बतकही के अब शुरू करब। ऐसा ही हम लेट रहनी हाँ, 2:10 पर हम अपन वार्ता प्रारंभ कर पौनी हाँ, शुरू कर पौनी हाँ, लेकिन अब हम अपन शुरू कर रहल बानी। प्रोफेसर डॉक्टर बलभद्र भैया, जलद जी और सभी मित्र धीरे धीरे आके वार्ता में शामिल हो गए बा। हम सबका के प्रणाम कर रहल बानी। अब हम अपना बतकही के बिल्कुल तेज़ी से विषयकारी हम अब आगे बढ़े के हम प्रयास कर रहल बानी। देखिए, प्रोफेसर ब्रजकिशोर जी एगो ऐसन नाम, है ना, एगो ऐसन महत्वपूर्ण हस्ताक्षर भोजपुरी साहित्य के बाणन, जिनकर साहित्य के सब विधा, भोजपुरी साहित्य के लगभग सब विधा में वहाँ के अपन कलम चलौनी, बहुआयामी व्यक्तित्व वहाँ के रहे, बहुविध बहुत हर विधा में जम के वहाँ के लिखनी। वहाँ के का ना रहनी, हम एह पर अगर विचार करें तो हमरा सोचे में मुश्किल हो जाए। बहुत सफल कवि, है ना, बहुत सफल कहानीकार, नाटकों वहाँ के छोट छोट एक आध गो शिक्षाप्रद वहाँ के लिखनी, है ना, समीक्षा के क्षेत्र में भी वहाँ के काम कैली, है ना। तो वहाँ के कौन रूप बढ़ चढ़ के बा आ कौन रूप तनी कमतर बा, ई सोच पावे में एगो समीक्षक के है
केहू का बड़ा कठिनाई हुई। वहाँ के कवि बढ़न बा कि वहाँ के कहानीकार रूप बढ़न बा कि समीक्षक रूप वहाँ के बढ़न बा कि एगो पत्रकारिता के में जो वहाँ के काम बा वो ज़्यादा उपादेयता रखता है ना, कि एगो धार्मिक उपदेशक आ तात्विक चिंतक के जो वहाँ के रूप बा वो रूप वहाँ के ज़्यादा सार्थक बा है ना, कि एगो दार्शनिक जौन वहाँ के रूप बा वो वहाँ के ज़्यादा सार्थक बा। इस सब सोचला पर हमने ई कह सकतानी सो कि वहाँ के प्रतिभा बिल्कुल बहुआयामी है ना प्रतिभा रहे है ना, कोनो फ्रेम में ओकरा के बांधल ना जा सकता है ना। इस तरह के प्रतिभा जौन की हर क्षेत्र में हर दिशा में वहाँ के शिक्षक बढ़िया रहनी, कि वहाँ के समीक्षक बढ़िया रहनी, कि वहाँ के पत्रकार बढ़िया रहनी, कि वहाँ के लेखक गद्यकार बढ़िया रहनी, कहानीकार बढ़िया रहनी, कि कवि बढ़िया रहनी, ये निर्णय ले पावल बहुत कठिन बा। ऐसे ऐसन बहुआयामी व्यक्तित्व के प्रणाम करत हम वहाँ के जीवन से जुड़ल पहले कुछ बातन के अपने के बतावे के प्रयास करब। देखल जाओ वहाँ के जन्म सिवान जिला है ना, हमरे जिला है सिवान जिला। पिछलो बेरी जब हम महेंद्र शास्त्री जी पर बोलत रहनी तो हम अपन ए आग्रह के नाम छुपा पौनी, आज हम ये बहुत ये मोह के त्याग ना पौनी हाँ, ये बतावे के कि हाँ हम वही जिला के निवासी हैं जौना जिला के ब्रजकिशोर जी रहनी, प्रोफेसर ब्रजकिशोर जी रहनी, वही जिला के हम निवासी बनी। आ वहाँ के भगवानपुर हाट सिवान जिला के प्रखंड बा भगवानपुर हाट ओजवा के एगो गांव हटे माघर है ना, बहुत प्रसिद्ध गांव है माघर। तो वो माघर के रहे वाला वहाँ के रहनी। वहाँ के जन्म बतावल गई बा कि मकर संक्रांति के दिन है ना, मकर संक्रांति के दिन संवत 1996 में वहाँ के जन्म भई रहे। अगर अंग्रेजी तिथि के अनुसार हमने एकरा के देखल जाओ तो मकर संक्रांति आमतौर पर 14 जनवरी वो दिन हुई, संभव बा ज़्यादा कि यह तारीख वो दिन रहल होके। आ 57 वर्ष के अंतर संवत विक्रमी संवत से जो अंग्रेजी संवत बा ओकरा रहेला। तो यह तरह से हमने देखल जाओ तो 14 जनवरी 1939 वहाँ के जन्म तिथि पड़ता। वहाँ के पिताजी के नाम स्वर्गीय मदेश्वर मिश्र जी रहे और माता जी के नाम स्वर्गीय सोना देवी जी। इसी तरह अगर हम थोड़ी और पीछे जाएं तो वहाँ के पितामह के नाम स्वर्गीय शिव बालक मिश्र जी रहे और पितामही के नाम तिलेश्वरा देवी जी वहाँ के नाम रहे है ना। तो ई पिताजी माताजी यहाँ सभे रहनी आ बहुत धार्मिक आ बहुत धर्मनिष्ठ सत्यनिष्ठ सरल आ स्वभाव के वहाँ के पिताजी रहनी है ना। आ ओकर प्रभाव ब्रजकिशोर जी के जीवन पर भरपूर पड़ल। वहाँ के जौन निष्ठा सत्य के प्रति जौन आग्रह धर्म के प्रति भी है ना, धर्म के प्रति अनुसरण धर्म के अनुसरण के वहाँ के जौन व्यक्तित्व गढ़ाई रहे, धार्मिक निष्ठा जौन वहाँ में रहे, वो माता पिताजी के देन रहे। कहे के मतलब ये बात, लेकिन हम एक चीज़ यहाँ विनम्रतापूर्वक निवेदित करे के चाहब कि वहाँ के धर्मनिष्ठ रहनी है ना, धर्म के प्रति वहाँ के आग्रह रहे, लेकिन धार्मिक रूढ़ियन के प्रति वहाँ के कोनो व्यामोह ना रहे है ना। धार्मिक रूढ़ियन से धार्मिक जौन जकड़न बा ओकरा से जौन धर्मांधता जोना के कहल जाला वो कभी भी हमनी प्रोफेसर ब्रजकिशोर जी में ना नजर आइन। आ वहाँ के बिल्कुल सात्विक विचार के सरल सहज हृदय के व्यक्तित्व के धनी वहाँ के रहनी। आ वहाँ के जौन माता पिता के जौन संस्कार रहे, जौन धार्मिक निष्ठा रहे, ओकर भरपूर प्रभाव वहाँ के व्यक्तित्व पर देखे के मिलल है ना। दोसर बात अब हम ई बतावे के चाहत रहनी है कि वहाँ के जौन प्रारंभिक शिक्षा रहे गाँव ही के प्राथमिक पाठशाला में भइल, आ फिर मिडिल स्कूल के शिक्षा बसंतपुर मिडिल स्कूल हाई स्कूल में वहाँ के पठन पाठन भइल है ना। वहाँ से पढ़ला के बाद वहाँ के जब कॉलेज के जब शिक्षा लेवे के रहे तो साइंस कॉलेज पटना के विद्यार्थी रहनी, फिर साइंस कॉलेज में विज्ञान के वहाँ के विद्यार्थी रहनी है ना। तो विज्ञान के छात्र आ साहित्य के दुनिया में नाम कमैलस है ना। ई और कई गो साहित्यकार के साथ अपने के पावल जाए कि लोग कहला ना कि विज्ञान
विशिष्ट ज्ञान के क्षेत्र हो, आ साहित्य के दुनिया जौन हो तो भावना के दुनिया हो, है ना, ओकरा में भावनात्मकता प्रखर रहेला। लेकिन यह सब बातन से अलग हट के विज्ञान जहाँ की बुद्धि पर बल रहल जाला, है ना, जहाँ निरंतर शोध के बात आवेला, है ना, तो वो वैज्ञानिक बुद्धि के उपयोग वहाँ के साहित्य के भावभूमि पर कैनी। विज्ञान के शिक्षक तो वहाँ के बहुत प्रभावशाली रहबे कैनी, बहुत लोकप्रिय शिक्षक विज्ञान के अपना विषय के। इंजीनियरिंग के शिक्षा वहाँ के ले रहनी। साइंस कॉलेज के बाद बिहार कॉलेज ऑफ इंजीनियरिंग से बीटेक के डिग्री वहाँ के हासिल कैनी। आ बीटेक के डिग्री हासिल कैला के बाद वहाँ के बिहार सरकार के विज्ञान और प्रौद्योगिकी विभाग के जो पॉलिटेक्निक संस्थान रहे ओकर शिक्षक के रूप में ओकर राजपत्रित पद ऊपर वहाँ के कार्य कैनी। आ बहुत एगो लोकप्रिय शिक्षक के रूप में अपना छात्रन के बीच वहाँ के अपन गरिमा अपन महिमा बनौने। तो कहे के मतलब ई कि प्रोफेसर साहब अपन जौन व्यक्तित्व गढ़नी वो शिक्षण से शुरू भइल, है ना, लेकिन साथे साथे अपन माई भाषा भोजपुरी के प्रति जौन वहाँ के लगाव रहे, हिंदियों में वहाँ के लिखले बनी, है ना, राष्ट्रभाषा हिंदियों के प्रति वहाँ के बहुत बढ़िया लेखन रहे, ओहो में वहाँ के अपन कलम चलौले बनी। लेकिन जो मातृभाषा भोजपुरी बिया ओकरा प्रति वहाँ के आग्रह शुरुए से रहे, है ना। कहल ई जाला कि वहाँ के जब 5वा क्लास के विद्यार्थी रहनी तबे पहिल की कविता वहाँ के लिखनी। आ ओह बेरा के जौन प्रमुख जौन पत्रिका रहली सो ओमे वहाँ के रचना के पहले ही वहाँ के छपे लागल रहे, है ना। दर्जन माने कई दर्जन रचना वहाँ के छप चुकल रहे, है ना। छात्र जीवन से लेखन के शुरुआत वहाँ के कैनी। अब वहाँ के थोड़ा सा पारिवारिक जौन पृष्ठभूमि बा, माता पिता आ पितामह पितामही के हम नाम के चर्चा कैनी हम। अब हम अपने के ई बतावे के चाहब कि वहाँ के पत्नी, है ना, श्रीमती रूपश्री जी से वहाँ के विवाह सन 1965 में भई रहे, है ना। 1965 में वहाँ के विवाह रूपश्री जी से भइल। आ संतान के रूप में वहाँ के एगो पुत्र, है ना, आ 3 गो पुत्री लोग वहाँ के रहे, है ना। एगो बेटा श्री रंजन जी इंजीनियरिंग के ही पेशा से वो जुड़ल बड़न, इंजीनियरिंग सेवा में ही वो बड़न। आ वहाँ के बड़की पुत्री श्रीमती दीप्ति बहुत बढ़िया भोजपुरी के मझिगर साहित्यकार है। मन पर कविता के सीरीज उनकर चल रहे, है ना। मन पर अपने सबके याद हुई कि दीप्ति जी मन पर बहुत ठोस ढंग से, बहुत सारगर्भित, बहुत मौलिक और बहुत दार्शनिकता से ओतप्रोत कविता उनकर आई रहे। ऊपर कई गो विद्वान सबके सुचिंतन उभर के आई रहे। ओकरो एगो किताब छपा रहे, एगो समीक्षा के ग्रंथ मन के दर्पण बोले, ये दीप्ति के दोनों किताब रहे। मझली बेटी वहाँ के सुप्रिया तृप्ति राजनीति अर्थशास्त्र में MA कैले रहली सुप्रिया तृप्ति जी। आ भोजपुरी भाषा में लेखन के प्रति उनकरो आग्रह रहे। आकाशवाणी दूरदर्शन पर उनकर सब रचना प्रकाशित भेल। सबसे छोटकी बेटी डॉक्टर रुचिका रंजन वो राजनीति शास्त्र से MA कैली, PhD कैली। आ भोजपुरी हिंदी लेखन में अपना राजनीति शास्त्र में भी लेखन में बहुत प्रखर ढंग से उनकर कलम चलल। तो ये बड़ा ठोस परिवार वहाँ के रहे, बहुत पढ़नौक, बहुत सुशिक्षित परिवार। पत्नी भी जहाँ बहुत मशहूर लेखिका कथाकार भोजपुरी के जानल मानल कथाकार श्रीमती रूपश्री वहाँ के नाम अपने जानत नहीं। बड़की पुत्री दीप्ति जी, मझली बेटी सुप्रिया तृप्ति जी आ छोटकी बेटी रुचिका रंजन जी। आ लड़का वहाँ के रंजन जी उहो लेखन में बहुत बढ़िया उनकर योगदान रहे। बतरस बीरबल के, है ना, रचनात्मक उनकर अवदान बा रंजन जी के। तो परिवार जहाँ की सब है लिखे पढ़े में लागल रहे, है ना। बाढ़े पूत पिता के धर्म में कहल जलानू हमने कि हाँ। तो प्रोफेसर ब्रजकिशोर जी के जौन सात्विक विचार रहे, जौन सारस्वत साधना वहाँ के रहे, ओकर प्रभाव ही रहे कि वहाँ
के बेटा सभे साहित्य के क्षेत्र में अपन बहुत अच्छा मुकाम हासिल कर लो और साहित्य के दुनिया में नाम कमाई लो। तो ये तब वहाँ के पारिवारिक पृष्ठभूमि रहल है जौना के हम अपने सबके बतौनी हैं, है ना। बतावे के चाहब कि वहाँ के जौन रचनात्मक जौन व्यक्तित्व रहे, जौन रचनात्मक अवदान बा, ऊपर तनी सा हमनी के अगर दृष्टिपात कल जाओ, ऊपर अगर नज़र दौड़ावल जाओ, तो हमनी के ई पाई कि वहाँ के सबसे पहल की किताब जोत कुहासा के साहित्यिक किताब के। ऐसे तो वहाँ के अपन शैक्षणिक दुनिया से इंजीनियरिंग के वहाँ के शिक्षक रहनी, इंजीनियर के पढ़ाई पढ़ले रहनी, बीटेक रहनी वहाँ के, तो शैक्षणिक अवदान है ना, पाठ्यक्रम के दिशाएं वहाँ के जो लेखन बाबू तो अलग बढ़ले बा। लेकिन हम एबरा साहित्यकार व्यक्तित्व जो वहाँ के रहे ऊपर हम चर्चा करे उपस्थित बानी। ऐसे हम वहाँ के साहित्यिक जो व्यक्तित्व बा ओकरे पर हम अपने सबके साथ विचार करब। तब पहल की किताब वहाँ के कविता संग्रह आई रहे जोत कुहासा के, है ना। 1976 में किताब छपर है जोत कुहासा के। ओकरा बाद दूसर का संग्रह कविता के वहाँ के आई रहे बूंद भर सावन, है ना। बूंद भर सावन 1988 में आई रहे ये किताब। कहानी संग्रह के रूप में धुआं वहाँ के पहल का कहानी संग्रह रहे जो 1978 में छपर है ना। ओकरा बाद वहाँ के एगो और कहानी संग्रह जौना में हास्य व्यंग के रचना शामिल बाड़ी सा 1979 है ना, 1979 है ना, 79 में लहर के बोल, है ना, लहर के बोल करके एगो हास्य व्यंग कहानी संग्रह वहाँ के आई रहे, है ना। और तीसर की बहुत महत्वपूर्ण कहानी संग्रह वहाँ के एगो आई रहे 2009 में एक टुकी अनहरिया। तो एक टुकी अनहरिया आ धुआं ये दोनों बहुत महत्वपूर्ण कहानी संग्रह कथा संसार में वहाँ के योगदान बा। कविता के दुनिया में जौन भोजपुरी के आधुनिक भावबोध पर जौन कविता लिखाइल, है ना, ओह दौर के वहाँ के कवि रहनी जब ई हरिनाकुश मन आई रहे वो बेरा, है ना। थोड़ के आगे पीछे ये सब रचना आई रही सा, है ना। छत्रक ज्यों आई रहे, है ना। शशिभूषण लाल जी के कुछ खास किस्म के आवाज आई रहे, पांडे सुरेंद्र जी के हम चर्चा कैनी है ई हरिनाकुश मन के। वही बेरा जोत कुहासा के 1976 में आ बूंद भर सावन 1988 में आई रहे। आज के बतकही में हम विस्तार से चर्चा वहाँ के कवि व्यक्तित्व पर करब, है ना। कहानीकार के रूप में हमनी के वहाँ के परिचय पावल जाए, लेकिन है ना हम ई अपन आज के वार्ता के वहाँ के कवि व्यक्तित्व के उभारे के हम ज़्यादा प्रयास करब। और सब जहाँ तक संपादन के बाद वहाँ के शेषर कहानी भोजपुरी के, है ना, बहुत उत्कृष्ट रचना जौन रहली सब भोजपुरी कहानी जौन सब रहली सब ओकरा के संपादित कैले रहनी शेषर कहानी भोजपुरी के नाम से। फिर श्रीमंत जी सिपाही सिंह श्रीमंत जे भोजपुरी के पहरुआ कहल जाइले वहाँ के, है ना, बहुत क्रांतिकारी रचनाकार, वहाँ पर एगो किताब वहाँ के संपादित कैनी श्रीमंत नाम से, है ना। 21वीं सदी में भोजपुरी के संपादित कैनी डॉक्टर विवेकी राय व्यक्तित्व आकृतित्व एहू ग्रंथ के वहाँ के संपादित कैनी, है ना। अनिल कुमार आंजनेय के व्यक्तित्व आकृतित्व एह नाम से भी वहाँ के, है ना। फिर पराग के रचना संसार सूर्यदेव पाठक पराग, है ना, वहाँ के रचनात्मक व्यक्तित्व पर एगो संपादित ग्रंथ प्रोफेसर ब्रजकिशोर जी के संपादन में आयल पराग के रचना संसार, है ना। फिर कथाकार कृष्णानंद कृष्ण पर भी वहाँ के एगो किताब संपादित कैनी, है ना। तो फिर कहे के मतलब ई बाकी 1 दर्जन से भी ज़्यादा महत्वपूर्ण साहित्यिक ग्रंथन के संपादन वहाँ के कैनी। आ ई सिद्ध कैनी कि केवल अपने रचनाशीलता जारी रहे ये जरूरी नहीं है भोजपुरी के विकास के दिशाएं, बल्कि सबका के साथे अगर लेके आगे बढ़ल जाओ, सबकर रचनात्मक व्यक्तित्व के उभारत चलल जाओ, है ना, तो ये ज़्यादा भोजपुरी आंदोलन के विकास के दिशाएं महत्वपूर्ण बात हुई।
आपन रचनात्मकता के तो वहाँ के आगे बढ़ेबे कहीं। लेकिन और जौन संगी साथी लोग रहे ओह बरा के भोजपुरी ये जौन रचनाकार सब रहे ओहो लोग के रचना सबके विकास के दिशाई और के रचनाशील व्यक्तित्व के उभारे के दिशाई जौन प्रोफेसर ब्रजकिशोर जी के जौन प्रयास रहे वो बहुत प्रणम्य प्रयास रहे। यह दिशाई वहाँ के अगर हमने देखल जाओ तो एगो पत्रकार के रूप में भी है ना वहाँ के बहुत महत्वपूर्ण भूमिका रही। साहित्यिक पत्रकारिता के जहाँ तक बात बा वहाँ के अजोर के अभिनव मातृशक्ति एगो पत्रिका वहाँ के निकलने रहने। फिर भोजपुरी कथा कहानी नाम से वहाँ के एगो पत्रिका के संपादन कैनी है ना। बाद में वहाँ के भोजपुरी सम्मेलन पत्रिका के भी संपादन पांडे कपिल जी के बाद वहाँ के बनल रहनी। बहुत बढ़िया बढ़िया अंक वहाँ के संपादन में भोजपुरी सम्मेलन पत्रिका के भी आए है ना। आध्यात्मिक धार्मिक रूप से वहाँ के बहुत जुड़ाव रहल है ना। ए पर हमनी चर्चा कई जाए बाद में कि देवराहा बाबा जो एगो संत रहनी है ना देवरिया के लगे के लार रोड के, तो वहाँ के व्यक्तित्व से वहाँ के सन 1965 में दीक्षा ले रहनी देवराहा बाबा से। आ देवराहा बाबा से आध्यात्मिकता के जौन दीपक जौन लौ वहाँ के जरल हृदय में उसे प्रभावित होके वहाँ के योगी राज एगो पत्रिका वहाँ के संपादित करत रहनी। योगी राज के अलावे देवराहा बाबा पर छोट बड़ दर्जन भर से ज़्यादा वहाँ के ग्रंथ के रचना कैनी। आपन आध्यात्म प्रकट कैनी यह पत्र पत्रिकन के जरिए अपना रचनात्मक व्यक्तित्व के जरिए। वहाँ के रचनात्मक व्यक्तित्व के ही महानता रहे कि वहाँ के अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन में वहाँ के दो बार मंत्री बननी है ना। 2010 के सम्मेलन के वहाँ के अध्यक्षों के मौका मिलल है ना। तो ये सूचना हमरा के ब्रजभूषण मिश्र जी उपलब्ध करौले रहनी हाँ। हम वहाँ के प्रति आभारी बनी। 2 बेरा महामंत्री पद के दायित्व वहाँ के मिलल 2 टर्म। 2010 में वहाँ के भोजपुरी सम्मेलन के अध्यक्षता भी कैनी। अपन बहुत सुचिंतित अपन भाषण वहाँ के दिले रहनी। तब अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के गठन के समय से वहाँ के बहुत घनिष्ठ रूप से बहुत जे नेतृत्वकर्ता लोग रहे ओमे एगो नाम वहाँ के लेहल जाला है ना। पांडे कपिल जी जगन्नाथ जी ये सब लोग के साथे वहाँ के नाम लेहल जाला। नागेंद्र प्रसाद सिंह जी तो ये सब जौन टीम ओबरा के जौन रहे अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के ओकर अगुआ जे लोग रहे ओमे एगो नाम बड़ा आदर के साथ बहुत श्रद्धा के साथ प्रोफेसर ब्रजकिशोर जी के भी हमनी ले सभे लेला। तो कहे के मतलब ई बा कि एह तरह के जे रचनाकार रहे ऐसन महान व्यक्तित्व जे कर रहे तो ओकरा प्रति हमनी के दायित्व बा कि वहाँ के जौन लेखन बा जौन वहाँ के प्रेरणादायी जौन व्यक्तित्व बा उसे हमनी के प्रेरित होके आपन रचनात्मकता वही रूप में आगे बढ़ावल जा। पहले वहाँ के अपने सब जानत तनी कि श्री भवन महेंद्रू में रहत रहनी। बाद में वहाँ के माध्यमिक शिक्षक संघ भवन के लगे के आ गई रहनी। उजवा वहाँ के रहे लागल रहनी। हमार जहाँ तक व्यक्तिगत लगाव के जहाँ तक बात बा तो भोजपुरी अपने सब जानत तनी कि भोजपुरी से जुड़ाव हमार भी छात्र जीवने से रहल बा। राजेंद्र महाविद्यालय में जब हम विद्यार्थी रहनी BA प्रतिष्ठा पांडे योगेंद्र नारायण छात्र निबंध प्रतियोगिता पुरस्कार हमरा मिलल। पांडे वीरेंद्र जी विश्वरंजन जी हरिकिशोर पांडे जी रामनाथ पांडे जी यहाँ सबके साथे हमरा रांची जौन सम्मेलन भई रहे अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के उजवा हम जाके ये पुरस्कार आदरणीय स्वर्गीय भोजपुरी के दधीचि जकरा के कहल जाला पूज्य गणेश चौबे जी के हाथ हम वो पुरस्कार ले रहनी। तो उजवे ब्रजकिशोर जी से हमार पहिल का मुलाकात भई रहे। पांडे कपिल जी से ब्रजकिशोर जी से ये सब जे भोजपुरी के ओबरा जे सब कृति व्यक्तित्व जे रहे सब वहाँ सबसे हमरा उजवे भेंट भई रहे। तो ब्रजकिशोर जी से ओकरा बाद और भी सम्मेलन में और कई गो समारोहन में भेंट भइल।
लेकिन जब सन 2006 में हम पटना आईनी सेवा के दौरान अपना जब हमार पोस्टिंग जब भइल तब महेंद्रू अब फिर बाद में जब वहाँ के माध्यमिक शिक्षक संघ भवन आ गई नहीं तब वो हमरा वहाँ से मुलाकात होत रहे। आ जितेंद्र वर्मा जी जौन युवा साहित्यकार भोजपुरी के बाणन, हिंदी के भोजपुरी में बहुत अच्छा लेखन युवक जितेंद्र वर्मा जी करेले, उनका माध्यम से हमारी जुड़ाव बना रहल। हम उनका के कहीं वहाँ से समय लेके बता दे हमरा के कि हे दिन आई जाओ, चलो जाओ, भेंट कर जाओ वहाँ से, तो बीच बीच में भेंट होत रहल। हमें दू एगो खास प्रयोजन से अपने के हम चर्चा करे के चाहब, ओकरा बाद वहाँ के रचनात्मक व्यक्तित्व पर हमने विचार कल जाए। देखिए नीरज बाबू बता रहा बानी, प्रोफेसर नीरज जी, कि भोजपुरी कथा कहानी के प्रवेशांक में वहाँ के पहिलकी रचना छपले रहन, है ना, प्रोफेसर ब्रजकिशोर जी नीरज बाबू के बहुत बहुत धन्यवाद अपने के यह सूचना दिला खातिर। नीरज बाबू भी भोजपुरी कहानी के दुनिया में आ हिंदी कहानी के दुनिया में कितना नाम कमा रहल बानी आ कितना महत्वपूर्ण हस्ताक्षर के रूप में हमनी के बीच बानी। आ वहाँ के पहिलकी कहानी प्रोफेसर ब्रजकिशोर जी छपले रहनी भोजपुरी कथा कहानी के प्रवेशांक में, है ना। तो यह ढंग के ऐतिहासिक व्यक्तित्व आ यह ढंग से ऐतिहासिक लगाव यह दोनों आदमी में भी नीरज जी में, प्रोफेसर नीरज जी में आ प्रोफेसर ब्रजकिशोर जी में रहे। तो ये देखे वाला बात बाकी ओह बड़ा के समय कैसन रहे जहाँ की सबका के आगे बढ़ावे खातिर, है ना, एक तरह के एकदम एगो आंदोलन के कैसे आगे लेके चलल जाओ, भोजपुरी भाषा विकास के दिशाई केंग प्रयास कल जाओ, साहित्य के विकास के दिशाई केंग प्रयास कल जाओ, यह कर बहुत एगो सार्थक नमूना ओबरा के जौन टीम रहे, ओबरा के जौन महत्वपूर्ण व्यक्तित्व सब रहनी, वहाँ लोग इनके केंग रुझान रहे, है ना, आ कैसन वहाँ के आग्रह लेके आगे बढ़त रहनी सब है, कोनो मन मुटाव ना, कोनो दुराव ना, है ना, बस एक एगो लक्ष्य कि कैसे भोजपुरी के विकास हो, कैसे साहित्य के विकास हो, ये सब देखे के मिले वहाँ के। हम एगो और अपने सबसे ये बतावे कि हम चाहत रहनी है कि व्यक्तिगत कैसे हमार वहाँ से हम दूगो घटना के चर्चा करे के हम नहीं भुला सकब। दूगो घटना जौन बड़ी से बहुत छोट बहुत ठोस में हम अपने के सुनावे के प्रयास करब। पहिल की किताब हमार हिंदी कविता में कविता संग्रह हमार आयल सन 2009 में, कविता का सर्वनाम। तो कविता का सर्वनाम नाम से जब संग्रह हमारा आयल तो हम वहाँ से अनुरोध कईनी कि अपने ओकरा लोकार्पण समारोह में आयल जाओ। सूचना भवन जौन की हमार कार्यस्थली बाटे उजवा, हम वहाँ के ओहबरा कहनी कि हमार ओहबरा जौन सचिव रहनी आदरणीय राजेश भूषण जी, एवरा भारत सरकार में स्वास्थ्य विभाग के सचिव बने हैं, हम वहाँ के प्रणाम करे के चाहब। राजेश भूषण जी कहनी कि पाठक जी तू ऐसा कर कि अपना विभागे के जो सभा कक्ष बा यही जा लोकार्पण समारोह रख, है ना। तो वही जाऊ लोकार्पण समारोह आयोजित भइल। आ एह बेरा के उप मुख्यमंत्री आ ओहू बेरा के उप मुख्यमंत्री, है ना, आदरणीय सुशील मोदी जी, माननीय सुशील मोदी जी उप मुख्यमंत्री उहू बेरा रहनी आ इहू बेरा वहाँ के बानी। उहें के ओह किताब के विमोचित करे अनी, ओमे रविंद्र राजहंस जी आ सत्यनारायण जी और प्रभृति सभे हिंदी या भोजपुरी के सभे महत्वपूर्ण हस्ताक्षर सब रहे। आ ओमे प्रोफेसर ब्रजकिशोर जी भी आई रहे। तब हम एक खास उद्देश्य से यह घटना के जिक्र कैनी हाँ, हमें आपन हम कोनो व्यक्तित्व के उभारे के या हमार प्रयास नहीं है, हम ई केवल बतावे के चाहतनी कि ओह दिन हिंदी के किताब के विमोचन रहे हम, है ना। भगवती प्रसाद द्विवेदी जी अगर सुनत होखब तो वहाँ के स्मरण होई कि वहाँ के संचालन करत रहनी वो कार्यक्रम के हिंदी भाषा में, हिंदी के किताब रहे तो हिंदी भाषा में संचालन वहाँ के करत रहनी। लेकिन जब वो में प्रोफेसर ब्रजकिशोर जी के जब बोले के बारी आई तो वहाँ के भोजपुरी भाषा में हमरा हिंदी कविता संग्रह कविता का सर्वनाम पर अपन विचार व्यक्त कैनी। हमरा रचनात्मकता पर, हमरा रचनाशीलता पर वहाँ के भोजपुरी में बहुत सारगर्भित आ बहुत ठोस
अपन बात रखनी, आई बिल्कुल साफ कर देनी कि भोजपुरी में भी आलोचना समालोचना के कितना गंभीर ढंग से प्रस्तुत कइल जा सकता, यह बात के वो हिंदी के गोष्ठी में वहाँ के रखनी आ वहाँ के बता पौनी। कहे के मतलब ई बा कि प्रोफेसर ब्रजकिशोर जी के मातृभाषा प्रेम यह ढंग के रहे कि वहाँ के हिंदी के गोष्ठी में भी भोजपुरी में आपन विचार रखे में तनिको वहाँ के ना सक पकैनी, तनिको वहाँ के लिहाज ना कैनी, आ बिल्कुल हिंदी के विद्वान लोग में है ना वहाँ के अपन विचार भोजपुरी में रख के ये वहाँ के सिद्ध कर देनी कि भोजपुरी भाषा आलोचना समालोचना के दिशाएं भी कौनो तरह से कमतर नहीं खे राष्ट्रभाषा हिंदी से। तो ये उदाहरण हम कि मातृभाषा के प्रति वहाँ के लगाव कैसन रहे। दोसर को उदाहरण हम अपना दोसर की किताब के विमोचन के देवे के चाहो है ना। राजभवन में हमार जब प्रतिनियुक्ति भइल तो ओजवा हिंदी के सुकवि है ना प्रसिद्ध साहित्यकार जे ओबरा तत्कालीन महामहिम राज्यपाल रहने आदरणीय केसरी नाथ त्रिपाठी जी, वहाँ के हमार किताब जब आयल भोजपुरी के जौन राष्ट्रीयता बा ऊपर विचार करत हिंदी में इहो किताब रहे है ना। छवि और छाप ग्रंथ अकादमी से ही किताब नई दिल्ली से जब आयल तो एकर विमोचन रहे 2015-12 मई के। अपने सबके याद हुई कि मई महीना में वो बेरा भूकंप के दौर एगो चल रहे, बराबर धरती भूइंडोल हो जाओ है ना। मई के महीना में सभे बड़ा घबराहट में रहे, गर्मी के दिन रहे है ना। जब बार बार कबो दिन में कबो रात में भूकंप के लगातार आवे भूकंप, तो वही क्रम में डेराइले हमने के लेकिन ये आयोजन कैनी सा राजभवन के दरबार हॉल में ये जब आयोजन भइल तो ओहू में हम आमंत्रित कैले रहने। हमरा आज याद बात आ रहा बा बहुत मतलब मार्मिकता से बहुत भावुकता पूर्वक हम बतावे के चाहब कि वहाँ के अपन धर्मपत्नी श्रीमती रूपाश्री जी के साथ राजभवन में वहाँ के पधरले रहने है ना। पधर के ओह कार्यक्रम के गरिमा ओह कार्यक्रम के शोभा वहाँ के बढ़ौले रहनी। आदरणीय कवि अरुण कमल जी है ना, रिपुसूदन बाबू भोजपुरी के, तैयब हुसैन पीड़ी जी, ये सब अपन विचार, डॉक्टर बलराम तिवारी जी, ये सब अपन विद्वान लोग सब आई रहे लो। लेकिन प्रोफेसर ब्रजकिशोर जी और रूपश्री जी दोनों आदमी वहाँ के आई रहनी। हम एक चर्चा ऐसे करे के चाहतनी हाँ कि भूकंप के दौर रहे, घर से ओह बेरा के बुढ़ापा में ओह बुजुर्गियत में चले फिरे में भी वहाँ के थोड़ा लाचारी रहे। लेकिन जब वहाँ के हमरा के कह दिले रहनी कि हम रउआ कार्यक्रम में जरूर आइब, यह दूसर की किताब के लोकार्पण में हम जरूर आइब, तो वहाँ के अइनी ऐसन धुनी के पक्का वचन के एह ढंग के पक्का आदमी कि एक बार जब केहू युवा साहित्यकार के वहाँ के वचन दे देहनी कि ना हमरा आवे के बा, तो अपना धर्म पत्नी के साथ वहाँ के अइनी कार्यक्रम के शोभा बढ़ौनी। हालांकि कार्यक्रम से थोड़ी के देर पहले करीब 10 मिनट पहले भूकंप के एगो और झटका आई रहे, बहुत गंभीर झटका आई रहे। कार्यक्रम भी थोड़ा देर खातिर ई भई रहे। लेकिन वो कठिन दौर में जबकि सभे डरे ना निकले अपना ई से है ना, सभे बेचैन रहे, लगातार जो झटका सब आवत रहे भूकंप के, लेकिन उहू बेरा अपन वचन के पूरा करे खातिर वहाँ के पधरनी ओह कार्यक्रम में। तो एह तरह के सत्यनिष्ठा, एह तरह के जौन अपन वहाँ के दी ओकरा प्रति जौन वहाँ के धुनी रहे ओकरा के पूरा करे के, तो एह तरह के व्यक्तित्व के हमने आज याद कर रहल बनी। तो यह व्यक्तित्व के याद करब अब हम वहाँ के तनी रचनात्मकता की ओर आगे बढ़े के चाहब। वहाँ के जौन रचनात्मक व्यक्तित्व बा उन्हें करी तनी हमने दौड़ल जाओ। अपने जान तनी कि कविता पढ़े लिखे के प्रति हमार रुचि तनी ज़्यादा रहेला है ना। कहानी पर भी पढ़ी ले, हम देखी ले पढ़ी ले, लेकिन कविता के प्रति हमारा अपन आकर्षण। अच्छा, ये बात प्रोफेसर ब्रजकिशोर जी भी जानत रहनी कि पाठक जी कविता पढ़े में ज़्यादा इनकर मन लगेला। शायद यह कारण रहे कि वहाँ के अपन 2 किताब जौन हमरा के दिले रहनी, वो दोनों अपन कविता संग्रह दिले रहनी वहाँ के हमरा के। वो किताब अभियों
अमानत के रूप में, खाती के रूप में हमरा लाइब्रेरी में बा। वहाँ के पहिल की किताब अपन दिले रहनी जोत कुहासा के, जौन 1976 में छपल है। ये किताब हम अपने के देखावे के चाहब, वहाँ के स्मृति के तौर पर हम अपने पास रखले बनी। जोत कुहासा के ये किताब बिया। ओकरा बाद दूसर की किताब वहाँ के बूंद भर सावन। तो ये बूंद भर सावन आ जोत कुहासा के यह दोनों किताब वहाँ के हमरा के दिले रहनी। बाकी जौन हम अध्ययन कैनी तो एने ओने से लेके, है ना, दूसरा किताबन में पढ़ के हम ये जानकारी हासिल कैनी। तो जोत कुहासा के ये दोनों जौन कविता किताब बा, ये किताब हमरा लगे रहे। हम एकरा के पढ़नी बहुत रुचि से, बहुत गहराई से हम जाके एकरा के पढ़ के हम अपने से वो सब पर बात करे के चाहब। जोत कुहासा के जौन प्रोफेसर ब्रजकिशोर जी के किताब रहे, वो मई 1976 में छप के आई रहे। नौकी भोजपुरी कविता के संग्रह हटे। एकरा के वहाँ के गद्य गीत कह के अभिहित कैनी, है ना, गद्य गीत कहनी। और वहाँ के लिखनी एकरा भूमिका में कि कविता जिंदगी के यथार्थ समय के कविता ना रह गई आज, है ना। कविता जिंदगी के यथार्थ के समय के कविता ना रह गई। नौकी कविता हृदय से हटल छटल आ बुद्धि के परिछाई भर रह गई बिया। बुद्धि के परिछाई यहाँ के कहनी, है ना, कि बुद्धि के परिछाई कविता पर, है ना। आधुनिक जौन कविता बिया अपने सब यह बात से सहमत बानी। डॉक्टर बलभद्र भैया बिखरल खोता आ धुआं कहानी के चर्चा वहाँ के कहतनी कि कहानी पर भैया आइब तो हम बात कर ले। अभी तनी पहले हम कविता पर हम पहले ही निवेदित कैनी है कि 2 किताब वहाँ के हमरा लगे बा। जोत कुहासा के पहले हम ब्रजकिशोर जी के कवि रूप के तनिसा हम ऊपर हम चर्चा कर लेवे के चाहतनी, फिर कहानीकार पर हमने बात कही गई। तो वहाँ के जौन भूमिका वहाँ के लिखनी वहाँ के बुद्धि के परछाई भर रह गई बिया कविता। वहाँ के यही भूमिका में इहो लिखनी कि आज के समय में युग जिंदगी साँच पूछी तो पूरा के पूरा गद्य हो गई बिया, है ना। वहाँ के कहनी कि पूरा के पूरा जिंदगी गद्य होके रह गई बिया। माने गद्य में कहल जाला ना कि भावनात्मकता के तनी कमी होला, है ना। कहल जाला कि उनमें संवेदनशीलता के कमी होला। तो उहे वहाँ के रूपक जौन गढ़नी तो कहनी कि जिंदगी आज गद्य हो गई बिया। यही से गद्य गीतन के जन्म भइल, जिंदगी के तीट मीठ समेटले। तो जिंदगी के जौन तीट मीठ रूप रहल ओकरा के वहाँ के कहनी कि हम समेटले जोत कुहासा के, है ना। देखा जाओ कैसन एहमें बिंब गढ़े के वहाँ के कोशिश कैनी। कुहासा के ज्योति वहाँ के, है ना, देखौनी यह कविता में ज्योति कुहासा में भी ढूंढे के प्रयास, है ना। कुहासा के ज्योति के वहाँ के चर्चा कैनी, है ना। वहाँ के किताब के अपना नाम रखनी ज्योति कुहासा। प्रोफेसर ब्रजकिशोर जी अपना जवन कवितन के गद्य गीत नाम देहनी, दरअसल वो नईकी कविता के शिल्प के दिशाई बहुत ही प्रखर कविता रहली स। हिंदी में ओह बेरा आधुनिक नई कविता के लगभग दौर रहे। ओह बेरा भोजपुरी में वही से प्रभावित होके पांडे सुरेंद्र जी, डॉक्टर स्वर्ण किरण जी, आनंद प्रसाद जी, डॉक्टर विश्वरंजन जी, शशिभूषण लाल जी, है ना, डॉक्टर महेंद्र गोस्वामी जी, परमेश्वर दुबे साहबादी जी, है ना। ये सब लोग ओह बेरा आधुनिक भावबोध से जुड़ल जौन कविता रहे भोजपुरी में भी लिखे के प्रभावी प्रयास कैल सब। जोत कुहासा 1976 में छपल अपने के हम बतौनी है। ओकरा से थोड़ी के आगे पीछे चारों ओर अनहरिया डॉक्टर स्वर्ण किरण के किताब 1971 में आई रहे। लेके ई लुकार हाथ में, है ना, लेके ई लुकार हाथ में जौन बाटे ई किताब डॉक्टर स्वर्ण किरण के 1971 में आई रहे। ओकरा बाद ई हरिनाम बलभद्र भैया रूपश्री जी के चर्चा करत बता रहल बनी कि भोजपुरी के महिला कहानीकार के चर्चा हम करब। हाँ, हम ये बताइब कि ओमे कैसे वहाँ के महिला कथाकार लोग के जौन आंदोलन रहे ओकरा के गति देहनी, ओसे गति मिलल। तो अभी हम कविता पर भैया हम अपन बात रख रहल बनी। प्रोफेसर
जी के वही क्रम में हमें बतावे के चाहतनी कि जौना बेरा जोत कुहासा के आई रहे वही बेरा हरिनाकुश आई रहे 1975 में, बाकी आई रहे शारदानंद प्रसाद जी के, संझवत किताब डॉक्टर स्वर्ण किरण जी के 1981 में आई रहे, महेंद्र गोस्वामी जी के किताब एगो आई रहे 1981 में, एगो मेहरारू है ना, टटात परछाही विश्वरंजन जी के 1982 में आई रहे, कुछ खास किस्म के आवाज़ वो बेरा आई रहे शशिभूषण लाल जी के है ना 1983 में। अब परमेश्वर दुबे साहबादी जी के किताब के नाम अपने के याद हुई 1992 में जौन आई रहे छत्रज्ञ है ना, तो छत्रज्ञ ये सब कुछ ऐसा संग्रह रहलन जौन की भोजपुरी कविता में है ना आधुनिकता के जौन भावबोध रहे है ना में पुरजोर रूप में शामिल हो चुका रहे, ओकरा के भोजपुरी में भी ले आवे के तो जोत कुहासा के जौन कविता 30 गो बाड़ी सौ ओकनी के में अधिकतर अगर हमने देखल जाओ तब दार्शनिकते के पूट बा है ना, मन के हम कुछ शीर्षकन के नाम लेहब जना से अपने समझल जाई कि किस तरह के कविताओं में बाड़ी सौ, ओमें मन के जहर, मन के माहर आ मन के माहुर आ मन के इमृत है ना, या अनहार या बोध सपना कहवा बा जैसन कुछ कविता ऐसा रही सा जौन गद्य गीत के बिल्कुल आदर्श नमूना वो बेरा प्रस्तुत करत रही सा। यह सगरी कवितन में व्यक्ति के जौन आभ्यंतरिक चेतना जौन बिया ओकर विस्तार जौन होला ओकरा के कवि आपन स्वर देले बा। सपना देखी हम कुछ पंक्तियन के सुनाएब हम अपने के कि सपना भगवान के रूप है ना, सपना भगवान के रूप जगत के जड़ से चेतन बनावे वाला गीत के छंद सपना कविता के पंक्ति। फिर एगो मन के माहुर मन के इमृत जौन कविता बिया ओकर पंक्ति सुनल जाओ कि हृदय के बीन बाजे लागल, हृदय के बीन बाजे लागल, मन प्राण के गीत के रस सरस गईल, जिंदगी के आकाश में प्रेम के बादल गहगहा गई, प्रेम के बादल गहगहा गई। फिर हम अपने के सुख एगो वहाँ के कविता बिया ओकर पंक्ति हम सुनाई कि ज्ञान के जोत जब झिलमिलाला, ज्ञान के जोत जब झिलमिलाला तो सृजन के क्षण जन्मेला, यह क्षण बनेला सुख के जड़, यह क्षण बनेला सुख के जड़। ऐसा ही बोध शीर्षक एगो वहाँ के कविता संग्रह के कि मन देखी कितना बढ़िया पंक्ति सब बाड़ी सा कि मन हुदबुदाइल बा तन बेचैन, मन हुदबुदाइल बा तन बेचैन, हमरा भीतर बेकली बा अब बहरा चिल्लैला के अकुलाहट, अब बहरा चिल्लैला के अकुलाहट। इस सब पंक्तियन में अपने के दार रहल बा। इस सब पर अगर अपने विचार करी तब अपने के ई समझब कि फ्रायड के जौन मनोविश्लेषणवाद बा ना, फ्रायड के मनोविश्लेषणवाद आ एजरा पाउंड के जौन इमेजिज्म के जौन प्रभाव रहे वो यह पंक्तियन पर परखल जा सकता कि मनोविश्लेषणवाद से प्रभावित होकर हिंदियों में ओकरा कविता लिखैली सा है ना। एजरा पाउंड के जौन इमेजिज्म रहे ओकर प्रभाव बिंबात्मकता कविता में खूब आयल, आ भोजपुरी के यह पंक्तियन में भी अपने के ही नजर आई। तो कविता के दिशाई अगर देखल जाओ तो जोश कुहासा के जौन किताब बिया जौन संग्रह वहाँ के बा ओकरा अधिकतर कवितन में अनेक ऐसा सूक्ति मिली हैं सौ जौनन के पढ़े बहुत बेजोड़ लगी हैं सौ, बाकी सामाजिक सरोकार के दिशाई देखला पर एकनियों में उहे कमी नजर आई जौन हिंदी में नैकी कविता के विदाई के कारण बनल। लेकिन साथे हम इहो एजवा जोड़े के चाहब कि प्रोफेसर ब्रह्मोर जी अपना यही संग्रह में अपन कुछ ऐसनो रचनन के रखले बानी जेमे भोजपुरी के आज के धड़कन सुनल जा सकता। आज जौन समकालीन कविता भोजपुरी में रचा रहल बाड़ी सा, लिखा रहल बाड़ी सा, ओकनी के पूर्वाभास भोजपुरी के जौन संग्रह आई रहे जोत कुहासा के वो में पावल जा सकता। यह कवितन में सामाजिक संघर्ष आ विडम्बनों के बढ़िया आ गहराई में जाके उकेरल गईल रहे। भूख जौन संग्रह के कविता बिया या बांसुरी युग कृष्ण के या दर्द या जिंदगी के रूप, जिंदगी के
लाग लपट, कुर्सी, अन्हरिया के नाग, सपना के आकाश, अब बौना मन, आदमी के आहट, एहसास, सवाल के डरेर, ये सब कुछ ऐसा कविता बाड़ी सो जौनन में मन के आकुलता आ छटपटाहट के साथे साथे व्यक्ति के जौन सामाजिक प्रतिबद्धता होले ओकर प्रखर स्वर अपने के देखे के मिली। अब यह कवितन में जौनन में सामाजिक सरोकार से जुड़ल जौन कविता वहाँ के रहली सो जौना में केवल सूक्ति के प्रधानता ना रहे। देखी कविता में अगर सूक्ति बा ना तो पाठक ओकरा से प्रभावित तो होला, लेकिन कोनो जरूरी नहीं है कि रचनाकार जौन सूक्ति वाक्य जौन कविता में रख ही रहल बा, कविता के एक तरह के कमजोरियों मानल जाला में सूक्ति के राखल है ना। कविता में सूक्ति अगर केवल उड़ेल रहल जाओ तो वो कविता ना रही है ना। तो शुरुआती दौर के ये सब आधुनिकता से भरल पूरल कविता रही सो एकनी के एगो कुछ शक्ति अगर रहे तो ओकर कुछ सीमा भी रहे है ना। अब हम सामाजिक सरोकार से जुड़ल जौन संग्रह के कविता बाड़ी से ओकनी कारी हम तनी ध्यान अपने के दिलावे के कोशिश करब, आई सिद्ध करे के कोशिश करब कि वहाँ के केवल दार्शनिकते कविता में ना रहे है ना, भावातुरता ही वहाँ के कविता में ना रहे, सामाजिक प्रतिबद्धता के स्वर भी प्रोफेसर ब्रजकिशोर जी में बिल्कुल अकूत रूप से रहे। देखिए कविता के वहाँ के जब लिख रहल बानी बांसुरी युग कृष्ण के यह कविता कारी देखिए अपने ध्यान दी वहाँ के लिख रहल बानी कि लगा दे आग की धनक जाए ई पिंजड़ा, लगा दे आग की धनक जाए ई पिंजड़ा, ई गांव भरम के नारा के, ई गांव भरम के नारा के, चूल्हा नइखे जरत घर में, चूल्हा नइखे जरत घर में, लड़का भूखल बा, मेहरी का पानी पर लोर के बुन, पेट में आग। देखी बिंबात्मकता है कविता की है ना। जौन मनुष्य के जिंदगी के जौन बेवसी बिया, जौन लाचारी बिया, ओकर कैसन रूप हो के गढ़ी। भूख शीर्षक कविता के अपने देखें कि धन जायजाद के जोड़ी लगाई पहले बखरा, शक्ति आ सत्ता के, तो सत्ता के विभाजन, सत्ता के मोह ई जौन रहे एकरो कारी यहाँ के कैसे ध्यान गई। अन्हियारी के नाग एगो कविता भी आकर हम विशेष रूप से उल्लेख करे के चाहब संग्रह के, वहाँ के लिखा था कि माथा पर देखी बिंबात्मकता एक कविता में, भोजपुरी के एक कविता में राकेश रंजन जी उपस्थित बने। अपने से हम आग्रह करब कि अपने देखी भोजपुरी के कविता के प्रोफेसर ब्रजकिशोर जी के, वहाँ के अन्हियारी के नाग एक कविता में लिखा था कि माथा पर दोपहरिया के सूरज, माथा पर दोपहरिया के सूरज, तरतर पसेना, पियासल तरास है ना, पियासल तरास, तरासे यहाँ पियासल नजर कविता वहाँ के कि सांप जैसे ही आदमी के आहट पावेला है ना। अज्ञेय के कविता के अपने याद करें, सांप कर एगो कविता भी है ना अज्ञेय जी के है ना, वो कविता के पहले हम याद अपने के दिलावे के चाहतनी। अज्ञेय जी के कविता सांप बहुत मशहूर कविता वहाँ के ही है। सांप तुम सभ्य तो हुए नहीं है ना, सांप तुम सभ्य तो हुए नहीं, नगर में बसना भी तुम्हें नहीं आया, एक बात पूछूं उत्तर दोगे, तब कैसे सीखा डसना और विष कहाँ पाया है ना, तब कैसे सीखा डसना विष कहाँ पाया। तो ये अज्ञेय के कविता, लेकिन सांपे से जुड़ल प्रोफेसर ब्रजकिशोर जी के कविता जोत कुहासा के संग्रह में शामिल है ना। वो संग्रह वो कविता आदमी के आहट है ना। यह कविता में देखिए वहाँ के क्या लिख रहल बनी कि सांप जैसे ही आदमी के आहट पावेला है ना, सांप जैसे ही आदमी के आहट पावेला, जान छोड़ के भागेला, झाड़ झांखड़ के आड़ में लुका के दम साधेला, झाड़ झांखड़ के आड़ में लुका के दम साधेला। देखिए और आगे के चीज भी आई है ना। अज्ञेय जी सांप के सभ्य होखे के आग्रह कैले रहले है ना कि सांप तुम सभ्य तो नहीं हुए, लेकिन यहाँ सभ्यता से आगे के बात बा। आदमी खुद एक ढंग के जहरीला हो गई बा कि सांप अब ओकरा मारे भाग रहल बा है ना, झाड़ झाखड़ के यार में लुका के दम साध रहल बा है ना। तो और आगे से आगे के रूप यहाँ भोजपुरी कविता में मिलल। स्वयंभू अगोत वहाँ के कविता जौना में मनुष्य के जौन अहंकार के जौन विस्फोट होला है ना,
जौन अहंगवादी स्वर मनुष्य के जौन बा ऊपर वहाँ के अपन पंक्ति कि हम हमरा भीतर बा, हम हमरा भीतर बा, बाहर बा, हमरा चारू ओर बा, हम के भीत आ हम के दीवार बा, हम के भीत आ हम के दीवार बा, स्वयंभू अगोद के। तो जौन अहंकार के विस्फोट जौन मनुष्य के होला, नैकी कविता के जौन स्वर रहे वो भोजपुरी के यह कविता में देखी। यह सब कवितन के ई देखला के बाद ये स्पष्ट हो जाइए का भारतीय आ पाश्चात्य दर्शन के भरपूर ज्ञान रहे। वहाँ के मनई के पीड़ा के खूब एहसास जुगौले रहनी है ना। पहिल की कविता जौन वहाँ के बिया जौन हम लगा दे आगे धनक जाए ई पीड़ा, एमें वहाँ के क्रांतिकारी स्वर अपने के देखे के मिलल है ना। आ जौन समाज के जौन संघर्ष बा ओहमें कैसन उग्र कैसन उकताहट भरल है ना कि पीड़ा के जौन शोषण के जौन पीड़ा बा ओकरा के धनका देवे तक के स्वर वहाँ के ओह उग्रता तक वहाँ के गईनी है ना। उतना सौम्य शिष्ट हम बतौनी है जो कैसन व्यक्तित्व तो वहाँ के रहे, लेकिन वहाँ के भी कवि इतना अकुला के है ना शोषण मनुष्य के देख के कि उहों के ही कहे के पड़ गई कि लगा दे आग धनक जाव ई पीड़ा। तो वहाँ से जौन सत्ता के तिलिस्म रहे ओकरो के जार छाड़ कर देवे खातिर वहाँ के स्वर रहे है ना। आ शक्ति या सत्ता के खेल में जौन भरपूर समझ राखे वाला जौन आदमी के भीतर बुटराइल जौन जहर बा वो करे खूब परख वहाँ के रहे। तब न वहाँ के लिखनी कि सांप जैसा ही आदमी के कट पावेला जान छोड़ के भागेला। ब्रजकिशोर जी के एक कविता पर अपने के हम बतौनी हाँ कि अज्ञे जी से आगे बढ़ चढ़ के वहाँ के एमें नजर रही है ना। जोत कुहासा के संग्रह में सुक्तिमय वाक्य हम अपने के देखौनी हाँ है ना। लेकिन जौन सामाजिक स्वर है वो बेजोड़ रहे। यह संग्रह में अपने ये देखी कि प्रतीकात्मकता बिंबात्मकता और मिथकीय प्रयोग के दिशाई भी यह संग्रह के कविता अद्भुत बाड़ी सा। बतौर उदाहरण देखी कि माथा पर दोपहरिया के सूरज तर तर पसेना पियासल तरास गाछो तर ना डोले बताश है ना। या फिर भोर हो गई एगो कविता एक बिया कि खोल के केवाण है ना, खोल के केवाण बहराइल पूरब कांवर सूरज पगडंडी पर गांव का कि हो गई भोर कि भोर हो गई है ना। या संग्राम शीर्षक की कविता देखी जौना में वहाँ के मिथकीय प्रयोग कैसे कर रहल बनी कि बाकिर आज तो हो रहल संघर्ष बा, आज तो हो रहल संघर्ष बा घनघोर संघर्ष राम और रावण के हर आदमी का हृदय गढ़ी में, हर आदमी का हृदय गढ़ी में संघर्ष हो रहल बा। तो जोत कुहासा के यह कवितन के देखला से ये बात स्पष्ट हो रहल बा कि भोजपुरी कविता के जौन रुचि और रचाव में आयल बदलाव रहे ओकरा के झलकावे खातिर इस संग्रह बहुत महत्वपूर्ण संग्रह रहे प्रोफेसर ब्रजकिशोर जी के। वहाँ के दूसरका संग्रह जौन बूंद भर सावन आयल सन 1988 में ही संग्रह आई रहे, इहो छंद मुक्त कविता के संग्रह रहे। एहमें वहाँ के 20 गो कविता संकलित बड़ी सौ। प्रोफेसर ब्रजकिशोर जी एक कविता के भूमिका में लिखनी कि भौतिकता के पानी माथ के ऊपर से, देखी का लिखत नहीं वहाँ के कि भौतिकता के पानी माथ का ऊपर से बह रहल बा, आदमी औंजा गईल बा, सांस भर ले पावे के दम नइखे रख पावत तू है ना। जीवन के यथार्थ का अब आध्यात्म के छुअन चाहे, यह वो संग्रह रहे जौनाकारी से आध्यात्मिकता की ओर वहाँ के रुचि ज़्यादा प्रवृत्त होके लागल रहे। वहाँ के लिखनी कि एकरा बिनी जिंदगी उदासले रही, अभाव में रही, अतृप्ति के तृप्ति, अभाव के पूर्ति, यह जिंदगी के जरूरत हटे। जिंदगी के रस एकरे से संघर्ष उपजेला, सावन यही रस के पूर्ति के प्रतीक हो। तो ये बूंद भर जौन सावन रहे ना, जीवन के जौन उबियाहट रहे, जौन अकुताहट रहे, वही सावन के से छुटकारा खातिर है ना, वही अतृप्ति से तृप्ति के ये बूंद के प्रतीक रहे। इस सावन के ये बूंद वही अभाव के पूर्ति के दिशाएं संग्रह रहे है ना। तो यह संग्रह में अपने देखी अगर तो खुलल खिड़की, बूंद भर सावन, चौकट, शहर के सरेह में गांव, सुपनखा, निहचय,
एक अदद आदमी चिल्होर भइल नजर, सोच नेल्सन मंडेला, राह के चट्टान, है ना, दो होई सवेर, लटका, बेबसी आदि कुछ कविता एतन मजिगर अली से यह संग्रह में जौन सोच आ संवेदना के स्तर पर बहुत भरल पूरल रचना रही जौन कौनो भारतीय भाषा के कविता के सामने पांथ में पुजाए लाए की कविता रही। आज के आदमी के जिंदगी के बारे में, ओकरा अझुरहट आ अकुलहट के बारे में पूरा तरह से वाकिफ बने ब्रजकिशोर जी लिख रहा बने कि जिंदगी के सूरज चारों ओर झटक के रह गईल गाछ पर, जिंदगी के सूरज चारों ओर झटक के रह गईल गाछ पर, उल्टे लटक के, है ना, उल्टे लटक के सूरज रह गईल। राह के चट्टान शीर्षक कविता में साफ लौकत बा यहाँ कि फाटल बेवाय जनु परती धरती के दरकल, लड़िकाई के सपना पानी कंदोर बन दरकल, खरकल अपने रौ में लहर असरा के सरकल, बाँचल सैंचल ढेर रेत के सासत सांस पवन में। बूंद भर सावन से ये पंक्ति हम अपने के सुनौनी। कवि गावन में आ रहल बदलाव के लेके बेचैन रहे, है ना, वो जानत रहे कि शहर का सरेह में जब गांव अपन पहचान खोवे लगी तो देश के का हाल हुई, ओकर चिंता यह पंक्तियन में उभर के सामने आयल। अपने देखल जावे पंक्तियन के कि शहर के कैक्टस उगल ना गांव में, बिला गईल गोर गोर महुआ के फूल, पनघट के फुसुर फुसुर बतकही जे थथमल, पनघट के फुसुर फुसुर बतकही जे थथमल, गांव के हियरा हिला गईल, गांव के हियरा हिला गईल, बुझाला हमार गांव शहर के सरेह में भुला गईल, बुझाला हमार गांव शहर के सरेह में भुला गईल। ऐसा एगो कविता भी है चौकट। चौकट यह संग्रह के एगो छोड़ बाकी सब, है ना, ये चौकट जौन बिया ये खाली चौकट है नहीं खे रह गई कविता में, वो एगो बेबस आ मजबूर मनई के उकेरत, है ना, ओकरा लाचारी के प्रतीक बन गई बिया। कवि यह चौकट के मजबूरी के उकेरत एकरा जरूरते पर सवाल यहाँ खड़ा कर रहल बा। उ सवाल कर रहल बा, देखल जाओ कि मुश्किल बा मौन होके अब सहल लात, मुश्किल बा मौन होके अब सहल लात, लंघात रहला ले निमन मेटो रेघारी, है ना, लंघात रहला ले निमन ई कि मेटो रेघारी, लक्ष्मण रेखा के काम भला का बा, चौकट हम दुआरी पर बनौला के, चौकट हर दुआरी पर बनौला के का काम बा भलायब, है ना। तो हर दुआरी के साफ आ बेरोक टोक बना देवे खातिर कभी भरोसा पल ले बा, है ना, कि अब कौनो दुआरी पर रोक टोक ना रहो, चौकट ना रहो, लतखोर चौकट के अब जरूरत ना रह जाओ। आज देख रहल बानी अपने कि चौकट अब खत्म हो गई, है ना, हर घर मकान में अब चौकट बिला गई। प्रोफेसर ब्रजकिशोर जी के कामना आ वहाँ के कविता के हो गई, हर दुआरी के साफ आ बेरोक टोक बना देवे खातिर कवि के भरोसा पल्ले बा। कवि कह रहल बा कि रोशनी के कतार सड़क पर चलल लोगन के चेहरा, रोशनी के कतार सड़क पर चल रहल लोगन के चेहरा, हारमोनियम बजावत केहू गजल गा रहल बा, वाह वाह, हारमोनियम बजावत केहू गजल गा रहल बा, छोट कमरा अब हो गईल उन्मुक्त, खुल गईल बंधन, छोट कमरा हो गईल उन्मुक्त, खुल गईल बंधन, कांच के फुनगी पर बैठल हीरामन के आंख दुनू खुलल खिड़की के देख रहल, होले होले मन गुनगुना रहल बा, हौले हौले मन गुनगुना रहल बा, मन के कोना ले पसरल सन्नाटा खिड़की से बहरा निकल गई, खिड़की से बहरा निकल गई, सन्नाटा बाहर आ गई, है ना। यह किताब के, यह संग्रह के, बूंद भर सावन के सबसे लमहर कविता बिया, 170 पंक्तियन के ही कविता, है ना। भोजपुरी कवि हर तरह के प्रयोग कैले बड़े, है ना, हिंदी के समानांतर भोजपुरी बिल्कुल चलल बिया। यह देखिए यह आधुनिक भावबोध के कविता 170 पंक्तियन के एगो कविता बिया सुपनखा, प्रोफेसर ब्रजकिशोर जी के संग्रह में
ऐसने लमहर कविता शशिभूषण लाल जी के कुछ खास किस्म के आवाज़ में अपने देखब झलफला है ना। तो झलफला हालांकि कुछ दूसरा प्रकृति के कविता बिया, लेकिन भोजपुरी के लमकी भा लमहर कविता पर चर्चा के क्रम में एकनी पर हमनी अलग से बात कल जाइए दोनों कविता पर। लेकिन अभी हम सुपनखा कविता में जौन संदर्भबोध जौन मनुष्य के रहे उसमें जौन बदलाव आई रहे ओ पर हम अपने के ध्यान आकृष्ट करे के कवि इशारा करब दार्शनिक मनोभूमि पर चल गई बा। यह कविता में कह रहल बा कि कामना जे बहरी से हीरा अस चमकेले, कामना बहरी से जे हीरा अस चमकेले, भीतर से कांच ऊपर तोख पूरा मानेला, ई आसक्ति के अखियन से आवेला, बन के सुगंध ढक जाला करेज में, बन के सुगंध ढक जाला करेज में। सुपनखा कविता के पंक्ति रही है। मिथकीय प्रयोगन के देखिए यहाँ कैसे गुरु गंभीर अर्थ उसे प्राप्त करे के कोशिश कल गई बा। कविता में वहाँ के लिख रहा बनी कि ई सुपनखा रने बने, ई सुपनखा रने बने, चारू ओर बिहरे ले, चिन्हली एकरा के नीक तरे जान ली, आ सपरे तो जिंदगी में परहेज करें, आ सपरे तो जिंदगी में परहेज करी, सीता के तनिका सहेज करी, मन के सीता के तनिका सहेज करी। तब इस सुपनखा जौन कविता बिया है ना, ये आध्यात्मिकता के भूमि पर ले जाके नैकी कविता में अपन वहाँ के सीता के जौन नारित्व रहे ओकरा के आदर्श मननी, सुपनखा के जौन स्त्रीबोध रहे ओकरा से अलग हटके वहाँ के प्रेरणादायी स्वर उभरली कि सीता के जौन भाव, सीता के जौन नारित्व जौन बा है ना, आदर्श नारित्व, भारतीय नारित्व, ओकरे करी वहाँ के अपन आग्रह देखो। फिर वो नेल्सन मंडेला वहाँ के कविता यह संग्रह में बा। वो कविता में मानवता के वो ऐसा समुच्चय व्यक्तित्व के पुरहर रूप रखल बिया जौना में रंग भेद, जाति भेद के विरुद्ध जौन शाश्वत प्रतीक बन गई रहल नेल्सन मंडेला जी है ना। देखी वहाँ के कैसे यह रचना में परोस रहल बानी, लिखतनी कि मंडेला बनल प्रतीक मुक्ति के, आज़ादी के बिंब मंडेला, अनाचार दमन का रोधन में शक्ति सांस अवलंब मंडेला। प्रोफेसर ब्रजकिशोर जी के मानव मन के बेवसी उकेरे में दोहमच के स्थितियन का ओर इशारा करे में वहाँ के नहीं चुकल, नया नया ताज़ा बिम्बन के जरिए यह बेबसी के झलकावे में वहाँ के कभी पीछे नहीं खी रहल। देखी पंक्ति के कि सूरज के माथा से चुअल धूप के पसेना, सूरज के माथा से चुअल धूप के पसेना, कि चंदा के देह में अमृती गंध, कुछऊ तो नहीं खे हमार उपराजल, कुछऊ तो नहीं खे हमार उपराजल, आपन कहाय भला ऐसन का बा, आपन कहाय भा ऐसन का बा। तो यह ढंग से आपन का बा ना बुझ समझ पाए के जौन बेबसिए बिया वो मजबूर कह रहल बिया कि कवि के मुँह से ये बरबस निकल पड़ता कि चाही की गाई है ना। कहतनी वहाँ के लाचारी देखी कि वहाँ के मुँह से ही निकल रहल बा कि चाही कि गाई गीत नया राग नया, चाही कि गाई गीत नया राग नया, बाकिर ओठ पर मौन आ बिराजेला, बाकिर ओठ पर मौन आ बिराजेला, सब कुछ गवा जाला हमरा ना गौलो पर, सब कुछ गवा जाला हमरा ना गौला पर, सभी कुछ हो जाला हमरा ना चाहला पर, सभी कुछ हो जाला हमरा ना चाहला पर। ई बेबसी जौन बा अंशोहातो जौन कविता निकल आवेली सम, कविता के जौन रचना प्रक्रिया बा उन्हें का ओर इशारा करब। वर्ड्सवर्थ के ओह युक्तिकारी इशारा बा कि स्पॉन्टेनियस ओवरफ्लो ऑफ पावरफुल फीलिंग्स कविता ही है ना। यह कि जौन ना चाहिए वो अंशोहातो है ना, ई मौन के मुखरता एकरे के कहा जाला। कवि सामाजिक राजनीतिक जीवन के विसंगतियन पर भी बराबर चौकस रहल बा। चिरहोर भइल नजर एगो वहाँ के कविता जोना के शीर्षक वहाँ के रखनी चिरहोर भइल नजर। एहमे वहाँ के बाढ़ के जौन बेबसी बा, बाढ़ एहू घड़ी हमनी पूरा बिहार उसे त्रस्त बा है ना, पूरा उत्तर बिहार में बाढ़ के विभीषिका देखे में आ रहल बा। वहाँ के
सिवान जिला के रहे वाला रहनी, सिवान में आजो बाढ़ के स्थिति कितना भयंकर बा, जे भोग रहल बा उ त्रासदी के उहे समझत होई। तो लेकिन एकर कुछ दोसर रूप भी होला। ओने इशारा करत वहाँ के लिखनी कि पता ना नन्हका के छोट छोट ओठ, पता ना नन्हका के छोट छोट ओठ, पड़ल चकोर में का कह गईल, राहत के नाव पर बोल गईल चिड़ई, मडरा के गीत अस हेलीकॉप्टर मंत्री के, ऊपरे से ऊपर खबर बटोर गईल, राजनीति पर सीधा सीधा व्यंग बाड़ी सा, नेताजी रउए पर सबका गुमान, तोप ली झाँप ली काट ली का, 10 बेर जाप ली गांधी के नाव, 10 बेर जाप ली गांधी के नाव, सुनत रही चुपचाप कौवन के काँव। संग्रह के एगो मजबूत कविता बिया, एगो अदद आदमी है ना। ओमे देखी का लिखत नहीं वहाँ के कि ईश्वर केहू के बाप के गुलाम ना हो। देखी ये ढंग के बहुत हम पहले ही कहनी कि धर्मनिष्ठ वहाँ के रहनी, लेकिन धर्मांध ना वहाँ के रहनी है ना। तबे ना ये तरह के पंक्ति वहाँ के लिखनी कि ईश्वर केहू के बाप के गुलाम ना हो, खुदा केहू के घर के दरवान ना हो, खुदा केहू के घर के दरवान ना हो, वो प्रेम के नाव हो, दया के अंचल ढाव हो ठाव हो, सगरे व्यापल आनंद आ बरगद के थाकल जीवन ला शीतल गझिन छाव हो। एक अदद आदमी के ही पंक्तिया। दोसर का वो रही कविता में इंसान के जिंदगी के महत्व केरत वहाँ के कह रहल बानी, इंसानी जिंदगी वहाँ के महत्वपूर्ण भी या ईश्वरों ले ज़्यादा महत्वपूर्ण वहाँ के लिख रहल बानी। तो आदमी टूका में ना मरे, आदमी कबो टूका में ना मरे, मरेला तो सोजहग इंसान होला, मरेला से सोगहग इंसान मरेला है ना। कोमल जे धागा बा तूड़ी में, आपस के रिश्ता के कोमल जौन धागा बा तूड़ी मत, उहे ए धरती के ओठन के गान होला, उहे ए धरती के ओठन के गान होला। इंसान के आपसी रिश्ता के धरती के गान होला, आ ईश्वर के ई गान बहुत प्यारा होला है ना। कवि प्रकारांतर से यह गीत आ गान के जोगौले राखे के प्रेरणा दे यहाँ नजर आवता। कवि तमाम तरह के लटका के झटका झेलत मन में ई विश्वास आस आ भरोसा बनौले बा। अब बहुत गहन रूप से ही भरोसा ओकरा में बनल बा कि बाकिर विश्वास ई तो आपन ह खासे, बाकिर विश्वास ई तो आपन ह खासे, आसरा के आसपास जिंदगी के सांसे, जिंदगी का साध के ई दियरी संघाती, गीत इहे मनवा परनवा के बाती, गीत इहे मनवा परनवा के बाती। यह ढंग से आशा के विश्वास के कविता वहाँ के बाड़ी सन आ वहाँ के कविता यह ढंग के लिखले बन रही। अब तनी सा वहाँ के कहानीकार रूप पर हमने बहुत संक्षिप्त ढंग से बात कर रहल जाओ। दूगो हम पहले ही बतौनी है अपने के कि दूगो कहानी संग्रह वहाँ के आयल रहे है ना, दूगो ना बल्कि 3 गो है ना। धुआं 1978 में आई रहे, एक टुकी अनहरिया 2009 में, आ एगो हास्य व्यंग के कहानी संग्रह लहर के बोल 1979 में 79 में ई कहानी संग्रह वहाँ कहानी संग्रह रहे नो। ओमे 6 गो आधा दर्जन कहानियों में संग्रहित रहली सौ है ना। धुआं कहानी संग्रह में बालू के भीत सबसे महत्वपूर्ण कहानी रहे, ओमे के खमतलासी, होसिला है ना, दल बदलू के डायरी, लहो, एगो आउरू अभिमन्यु है ना। ये 6 गो कहानियों में रहे है ना। फिर साथे साथे जौन वहाँ के दूसर की संग्रह आई रहे एक टुकी अनहरिया है ना, तो वो बहुत ही महत्वपूर्ण संग्रह हिंदी कथा जगत में बहुत अमूल्य योगदान रहे। अब हम थोड़के में चाह बहुत देर समय हम ले लेनी, 1 घंटा से ज़्यादा आगे हम बढ़ गए बनी। अब हम बहुत जल्दी अपने के वहाँ के कहानीकार के रूप में परिचय हम देहत अपने से विदा ले। एक टुका अनहरिया जौन कविता जौन कहानी रहे है ना, वो कहानी विधवा के कंटकित जीवन के कथ्य के लेके चल रहे। 1 वर्ष बादे वो कहानी के जौन नायिका बाड़ी विभा
वो बेचारी के विधवा हो जाए के पड़ल, उनकर पति आनंद उनका से छीन गई है ना, नौका दुर्घटना में पति के मृत्यु हो गई रहे। लेकिन ओह बरा के समय में ओह कहानी में वहाँ के यह दिखौले बनी कथ्य यह रहे कि जौन विवाह बाड़ी पहले तो बेचारी अपना वैधव्य जीवन के संतरास झेलली, लेकिन उनका परेश नाम के एगो युवा से कालांतर में भेंट भइल आ धीरे धीरे राग के स्फुरण उनका में भइल है ना, अपना जौन वैधव्य जौन रहे उससे मुक्ति पावली आ समाज में एकर विरोध तो भइल है ना, लेकिन वह सामाजिक विरोध के परवाह ना करके वो परेश से जुड़ गईली आ विवाह के जीवन चमक उठल। कहे का मतलब कि कथा के दुनिया एगो क्रांतिकारी स्वर प्रोफेसर ब्रजकिशोर जी लेके अइनी। एक टुका अनहरिया जौन रहे, जौन थोड़े के दिन के जौन वैधव्य रहे, एक टुका अनहरिया वो विवाह के जीवन से मिट गए, वो वैधव्य से वो मुक्ति पा लेली है ना। 1 साल तकले बेचारी शुरू में सुहागिन रहली आ फिर उनका जब धीरे धीरे वैधव्य के झेल के उस त्रासदी के झेल के वो जीवन के उबरली आ सामाजिक जो जड़ता रहे वो जड़ता के तूड़े खातिर अपन पुरजोर प्रयास कैली, झटक देली आ ओह वैधव्य से उनका मुक्ति मिलल आ एक टुका अनहरिया जौन रहे उनका जिंदगी से समाप्त भइल। फिर एगो संग वहाँ के कहानी बहुत महत्वपूर्ण कहानी है, खन तलाशी। स्वातंत्रोत्तर भारत में जौन पुलिस के ज्यादती बा है ना, वो ज्यादती का ओर इशारा कैले कहानी में प्रोफेसर ब्रजकिशोर जी के लक्ष्य रहे आ बहुत बेबाकी से वहाँ के कहीं वहाँ के चित्रण में भूख के मारल है ना, बेघर बार जौन नेटुआ होला लोग है ना, नट जाति के लोग, वो लोग कैसे गाँव जड़ी बूटी बांटेला है ना, वो लोग के घर के ब्रजकिशोर जी लिख रहा बनी ये कहानी में कि आमतौर पर नट कन्या लोग जौन होला वो बहुत सौंदर्य के दिशाई बहुत ई होला लोग, गांव में वो लोग बेचारे घूमत रहे लोग है ना, तो उनका एगो नट कन्या के सौंदर्य पर मोहित होके गांव के लोग जौन रहने दरोगा जी वो लुभा गई है ना, वो नटकन्या के वो घर खन तलाशी ले घर में झूठा एगो हथकंडा अपना के आ का कैले कि जीप में लाद के वो नटकन्या के लेके जाए लगले आ कहले कि लाद ले एकरे के जीप में हनु ले चल एकरे के है ना। तो जौन वहाँ लड़का जो नौजवान एगो रहे वो का कैलस कि दरोगा जी के नटी पर चढ़ के आ उनकर वही जा खात्मा कर दहलस है ना। दरोगा जी जे चिल्लात रहले कि ले चल साली के जीप में लाद के सब माल इहे धैले भी अपना घर में है ना, तो वो एगो बहाना कऽ के जौन गई रहे खन तलाशी करे उनकर जीवन के अंत ही जा कऽ दहल गए। तो इहू जा देखी कहानी के केंग अंत कैले ओह नटकन्या के वो जीवन के जौन जिजीविषा रहे ओकर विजय देखौले है यह कहानी में। दल बदलू के डायरी बिल्कुल राजनीति के दुनिया के जौन गिरत मान मूल्य बा जौन क्षरण बा राजनीति में ऊपर ही कहानी रहे प्रोफेसर ब्रजकिशोर जी के। स्वतंत्रता के बाद जौन चुनावी जौन हथकंडा बाटे है ना राजनीति के दुनिया में जौन बढ़त भ्रष्टाचार रहे स्वतंत्रता के बाद मिलला के बाद कुर्सी खाती जौन छीना झपटी के जौन माहौल रहे दल बदल के जौन पीड़ा रहे है ना, ये सब के झलकावत वो इहो देखौले लेकिन कि सभे जौन गरीब गुरबा जौन समाज के बा ओकरा जीवन में अब के तरह के जागृति आ रहा बा, वोट के महत्व के तरह से समझे लागल बा है ना। तो वो में कहानी में सबसे जौन प्रतीकात्मक रूप से देखौले वो कि चेथरू नाम के एगो जौन वोटर बा है ना, चेथरू नाम के जौन एगो गरीब किसान मजदूर बा बेचारा वो क्या करता वो कहानी में कि एगो कुत्ता के बांध ले बा पाया में है ना आ ऊ ओकरा के पीटता है ना, वो कहानी में पीटता वो कहानी में आ कहता का कि मारो एकरा के है ना। ये 5 साल पर ई सरवाई आइल बा है ना, ये 5 साल पर ई साला हर 5 बरिस में एक खाली आवेला आ कबरा खा के आ तबे टकसेला आ फिर 5 साल पर नजर आवेला। तो यह कहानी में जौन राजनीति के दुनिया के जौन राजनीति के दुनिया में जौन जातिवाद है ना ओकरा बाद फिर वो कहानी में बहुत व्यापक परिदृश्य लेके चल रहनी प्रोफेसर ब्रजकिशोर जी।
मंत्री के सचिव के हाथे जौन राजनेता के जौन ठगी होला वो ठगी के भी वहाँ के उठ के रही है ना। तो दल बदलू के डायरी की जौन कहानी बिया राजनीति के दुनिया के जौन छल छद्म बा है ना। एगो आम आदमी के जिंदगी के जौन ओकरा से प्रभाव जौन ओकरा जिंदगी पर पड़ रहा बा ओकरो के वहाँ के एक कहानी में उठ के रही है ना। फिर एगो कहानी वहाँ के जौन बालू के भीत बिया है ना, बालू के भीत धुआं शीर्षक कहानी के धुआं जौन कहानी संग्रह रहे वो कहानी संग्रह के बहुत महत्वपूर्ण कहानी है। यह कहानी में डॉक्टर विमल बाड़न और रंजना बाड़ी है ना। तो ये लोग मार्केटिंग करे गई बा, बाजार करे गई बा लोग आ ओजवा दीपक वस्त्रालय का लगे जैसे ही निकलत लो तो वहाँ गुंडा कुछ आके के उठा के ले जाता रसों आ वही क्रम में कहानीकार के देखी वर्णन वहाँ के ब्रजकिशोर जी कैसन यह कहानी में समय के ओबरा चित्रित कर रहा बनी। गुंडन से कहले बनी कि तोहरा लगे नीमन बंगला बा है ना। वो डॉक्टर साहेब के वो गुंडा क्या कहता रसों कि तोहरा लगे नीमन बंगला बा, कार बिया, काफ़ी आमदनी बा, नौकर बा, बेटा बा, जिंदगी में तहरा बहारे बहार बा है ना। डॉक्टर साहब के गुंडवा कहता रसों कि जिंदगी में तो तहरा बहारे बहार बा, सब मजा अक्सरुए लूटे के तहरा कौन हक बा है ना। एक खूबसूरत छोकरी के अकेले भोगे के तहरा कौनो हक नहीं थे। सौंदर्य केहू के बपौती ना होला हो। शादी आ पति दकियानुसी विचार हो। शादी देखिए यहाँ कहानीकार बोल रहा बा कि शादी आ पति पत्नी दकियानुसी विचार हो। मर्द आ औरत के बीच में बस एक एगो रिश्ता बा है ना। वो रिश्ता हो नाता हो सेक्स के रिश्ता है ना। जबले वो बिछावन ना गरमावे वो औरत ना हो। नारी विमर्श के जौन बात बा है ना, जौन प्रखरता जौन बा भोजपुरी के कहानी में देखी कि कैसे व्यंग्यात्मक लहजा में प्रोफेसर ब्रजकिशोर जी वही बेरा है ना 1978 में ये संग्रह आ गई रहे। आई कहानी ओकरा पहले ही और लिखाई रहे। तो 1978 के आसपास नारी विमर्श के कितना मतलब कि पुरजोर रूप में प्रोफेसर ब्रजकिशोर जी यह रचना में वहाँ के उकेर रहल बनी। यही तरह के एगो कहानी सजाए वहाँ के है ना। वो सजाए कहानी में परशुराम नाम के सामंत एगो बटे है ना। बुधना मजदूर बा वो कहानी में ओकर पत्नी भी आ सांचो नाम के है ना। सांचो ओकर नाम बा वो कहानी में सजाए कहानी में। तो वो वही जीवन से जुड़ल बिया। सांचो के सौंदर्य पर मोहित बा वो परशुराम है ना। ओकरा से रिलेशन मतलब अपन साधे के चाहता। पहले तो शुरू में प्रतिकार नहीं करत, अपना पति के समझा बुझा के बेचारी कहती है कि का करब, हमनी के दिन दशा ऐसा खराब बा तो हमनी के थोड़ा सा मिलजुल के काम करे के चाहिए है ना। लेकिन एक दिन वो करत का बिया कि अपना झोपड़ी पर बुला करके परशुराम के बिल्कुल चरम अवस्था में गैला के बाद उनकर जवन गुप्तांग बा वो काट देती ब्लेड से है ना। तो ये ढंग के कहानीकार है ना वहाँ के रहने है ना। ये जवन कहानी सब अली से बिल्कुल सामाजिक राजनीतिक जीवन के जौन छल छद्म रहे ओसे जुड़ल ये सब कहानी रह ओसे जुड़ल रचनाकार रहने है ना। सामाजिक जीवन से अलग हटके है ना। सामाजिक जीवन के जौन विसंगति रहे ओकरा के अपना रचनन में वहाँ के उकेरने, ओकरा के अपना रचनन में वहाँ के पिरोने, चाहे गद्य होके। हम बतौनी है अपने के वहाँ के रचना के संसार के बारे में सामाजिक जीवन से बिल्कुल गहरा लगाव है ना। ऐसा व्यक्तित्व तो वहाँ के रहे अपने के वहाँ के हम बता सकतनी कि जौन चमकत लीलार पर सदा लाल टीका वहाँ के लगावत रहनी। मुस्कियात गोर मुखमंडल हियरा उतने साफ सुन्नर है ना। विचारन से भरल पूरल। जे ही 1 घंटा बैठे के जाओ तो ओकरा मन करे तो 2 घंटा वहाँ के साथे आराम से थोड़ी के देर खातिर जाओ ओकरा के इतना वहाँ के प्रभावित कर दे व्यक्तित्व कि वो 1 घंटा के बदला 2 घंटा वहाँ के लगे बैठ जाओ है ना। तो ऐसा रोचक ऐसा
शांत आ ऐसन महान व्यक्तित्व के लेखक के आज हम प्रणाम कर रहल बानी। वहाँ के जौन भोजपुरी के दिशाई जौन वहाँ के विभिन्न योगदान जौन बा गद्य में पद्य में है ना, संपादक के रूप में, एगो प्रकाशक के रूप, क्या पता ना कितना ग्रंथ के प्रकाशक जौन वहाँ के जौन अथी रहे प्रकाशन जौन वहाँ के खोलले रहनी भोजपुरी साहित्य संस्थान, तो वो संस्थान जौन बाटे वहाँ से कई तरह के किताब वहाँ के छपनी, शिक्षण प्रशिक्षण ये सब के तो किताब वहाँ के छपबे कहीं, लेकिन और भी कितना किताब वहाँ से छपली सौ। देवराहा बाबा पर भी हम ऊपर बहुत ज़्यादा हम ना बोले के मतलब कि हम समय बहुत ज़्यादा हो गई बा। हम अब जौन आध्यात्मिकता वहाँ के रहे, जौन धार्मिकता वहाँ के रहे, हम पहले ही अपने के कहनी हाँ कि धर्म भीरू वहाँ के ना रहनी। स्वामी सहजानंद सरस्वती जी से प्रभावित वहाँ के रहनी। और स्वामी सहजानंद जी कैसन आध्यात्मिक रहनी अपने जानत जड़ जौन जो मनुष्य के जौन समाज बा है ना, वो समाज के जौन विसंगति बड़ी सो उस सहजानंद सरस्वती जी के भी जौन किसान आंदोलन रहे वो कैसन रहे, पुरजोर टकराए वाला क्षमता वो व्यक्तित्व के रहे। और उससे प्रभावित प्रेरित व्यक्तित्व रहे प्रोफेसर ब्रजकिशोर जी के। तो अपने समझी यह बात के कि बहुत आध्यात्मिकता के साथ जी के भी है ना, बहुत धर्मनिष्ठा के साथ जी के भी सामाजिक जनजीवन के साथ आदमी कैसे लगाव रखले में सफल हो सकता, एक ज्वलंत निदर्शन प्रोफेसर ब्रजकिशोर जी रहने। वहाँ के साहित्य के अवदान, भोजपुरी के हिंदी के दिशाएं आ शिक्षण के दुनिया में भी यह ढंग के महान व्यक्तित्व रहे कि हमनी के यह महान व्यक्तित्व के याद करब हमनी के आज बहुत गौरवान्वित हो सकता। नहीं ये बहुत एगो विचित्र रहे कि बहुत जल्दी हमनी के बीच से 2 नवंबर 2017 के अपने जानत नहीं पांडे कपिल जी हमनी से विदा ले लेहनी। पांडे जगन्नाथ जी हमने से गजल के दुनिया के महारथी जगन्नाथ जी भी ना रह गई हमनी के बीच में। अब प्रोफेसर ब्रजकिशोर जी भी 2 जनवरी है ना 3:55 पर 1 जनवरी के रात कहीं या 2 जनवरी के सुबह कहीं 2 जनवरी के वहाँ के एकादशी तिथि रहे है ना। एकादशी के दिन वहाँ के स्वर्ग सिधरनी आ एह धराधाम के छोड़ के हमनी से विदा लेहनी। भोजपुरी बिल्कुल रिक्त हस्त हो गए। एह ढंग के 3 गो व्यक्तित्व एक साथे भोजपुरी से लगभग थोड़ी के आगे पीछे पांडे कपिल जी, जगन्नाथ जी ये प्रोफेसर ब्रजकिशोर जी यहाँ के हमनी से विदा भइनी। भोजपुरी बिल्कुल रिक्त हस्त हो गई एह तरह के सब महान रचनाकारन के विदा भइला से। प्रोफेसर ब्रजकिशोर जी आज हमनी के बीच नहीं खी है ना, लेकिन वहाँ के जौन रचनात्मक व्यक्तित्व बा वो आजो हमनी के बीच बा। वहाँ के जौन रचना के जरिए बनल जौन यश काया जौन बिया वो आजो हमनी के बीच बिया। आ हमनी अपना के रिक्त हस्त नहीं खे मानो है ना। आ हमनी वहाँ के बहुत बहुत प्रणाम कर रहल बनी एह वार्ता के जरिए। आज हम आभार व्यक्त करब प्रोफेसर पी राज जी के कि वहाँ के हमरा के पचमेल पर आवे के आ प्रोफेसर ब्रजकिशोर जी के जीवन आ रचना कर्म पर अपन बात रखे के मौका देनी है। हम पचमेल परिवार के भी बहुत बहुत आभार व्यक्त करब आ वहाँ सबके भी धन्यवाद देव। आ अपने सब इतना देर ले हमरा के सुननी, हमरा वक्तव्य पर अपने सब विचार कैनी आ अपने सबके जौन टिप्पणी आयल बा ए पर हम बाद में हम अपन रिस्पॉन्स करब, ए पर हम ई करब। वार्ता के क्रम में अगर ऊपर हमने ध्यान दिले रहल जाए तो हमने के और देरी हुई, ऐसे उबरे खातिर हम प्रयास कैनी हाँ। तो प्रोफेसर ब्रजकिशोर जी के हम पुण्य स्मरण करते हुए आ वहाँ के आपन सादर नमन निवेदित करते हुए पचमेलकारी से आ अपना कारी से आ पूरा भोजपुरी जगतकारी से हम अपन प्रणाम निवेदित करतनी। बहुत बहुत प्रणाम, बेरी बेरी प्रणाम एह महान